छत्तीसगढ़ के सबले रहस्यमयी गणेश मंदिर, 3000 फीट के ऊंचाई म विराजे हे गजानंद स्वामी। मंदिर तक पहुंचना केदारनाथ यात्रा समान हवय कठिन। विदेश ले घलो आथे दर्शन करइया भक्त। छत्तीसगढ़ राज्य के सनातनी मन पहिली पूजइया भगवान गणेश के कतका बड़े भक्त आय, ए बात के अंदाजा हम अइसे लगा सकथन कि हमर छत्तीसगढ़ भारत के एकमात्र अइसना राज्य आय, जिहां गणेश चतुर्थी आत देरी राज्य के हर एक गली म भगवान गणेश विराजमान हो जाथे। अउ बिलासपुर, रायपुर, दुर्ग, भिलाई जइसे जिला के तो बाते अलग हे, जिहां विराजे गणेश के चर्चा देश विदेश तक होथे। कहूं भगवान राधा कृष्ण के रूप म विराजथे, त कहूं शंकर पार्वती के रूप म, त कहूं कहूं लक्ष्मी नारायण के रूप म घलो विराजथे। सरल शब्द म कहे जाए त गणेश चतुर्थी के 11 दिन ह छत्तीसगढ़िया सनातनी मन बर एक भव्य तिहार समान हो जाथे। एही तिहार के बीच म आज हमन जानबो छत्तीसगढ़ के एक अइसना रहस्यमय मंदिर के बारे म, जिहां 3000 फीट के ऊंचाई म घोर जंगल के बीच एक पहाड़ म विराजे हे आनंद के नंद गजानंद स्वामी, जिहां तक पहुंचना भक्त मन बर केदारनाथ यात्रा ले कम नइ हे। छत्तीसगढ़ के दंतेवाड़ा जिला ले 13 किलोमीटर दूर ढोलकल पहाड़ म स्थित ए मंदिर के नाम हे ढोलकल गणेश मंदिर। त आवा जानथन ए मंदिर के अद्भुत अउ रहस्यमय कहानी ला, ओहू हमर छत्तीसगढ़िया मन के अपन बोली भाखा छत्तीसगढ़ी भाषा म। ए मूर्ति के स्थापना लगभग 1000 साल पहिली चिंदक नागवंशी शासक कश्यप ह करे रहिस। प्रथम पूजनीय गणेश के प्रतिमा ह काला रंग के पत्थर म बने हे अउ भगवान गणेश ल ललितासन मुद्रा म दिखाए गे हे। ए प्रतिमा के ऊंचाई 36 इंच अउ मोटाई लगभग 19 इंच हवय। कहे जाथे, एही पहाड़ म गणेश अउ परशुराम के बीच म जबरदस्त युद्ध होए रहिस हे। ए युद्ध म परशुराम जी ह अपन परस ले गणेश ऊपर हमला कर दे रहिस। एखरे सेती ए पहाड़ के नीचे बसे गांव के नाम परसापाल पड़े हवय। जेन पहाड़ के चोटी म भगवान गणेश विराजे हे, उहां तक पहुंचे बर 5 किलोमीटर के कठिन चढ़ाई करे ल पड़थे। ढोलकल पहाड़ म चढ़े के बेरा घोर घना जंगल अउ पानी छलकत झरना के अद्भुत नजारा घलो दिखाई देथे। आसपास के गांव के लोगन मन प्रतिदिन ए मंदिर के पूजा पाठ करे ल जाथे अउ माघ महीना म इहां एक विशेष मेला के आयोजन घलो करे जाथे। साल 2017 म ए मूर्ति के संग छेड़छाड़ के घटना घलो सामने आए रहिस हे। कोनो असामाजिक तत्व मन भगवान के मूर्ति ल उखाड़ के नीचे खाई म फेंक दे रहिस हे, जेखर बाद प्रशासन ह ड्रोन कैमरा के मदद ले मूर्ति ल ढूंढ के ओखर दोबारा स्थापना करवाए रहिस। भगवान गणेश के प्रतिमा के दर्शन करे बर न केवल देश बल्कि पर्यटक मन विदेश ले घलो आथे। रायपुर जिला ले मंदिर के दूरी लगभग 360 किलोमीटर हवय। आपो मन ए मंदिर म जाना चाहू कि नहीं, कमेंट म जरूर बताहू। अउ अगर आप मन ला वीडियो बने लगिस होही त ए वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब या फॉलो जरूर कर देहा मोर भैया दीदी होवा, जेखर ले छत्तीसगढ़ के हर एक घटना अउ रहस्यमय जगह के बारे म तुंहर ए छोटे भाई ह तुमला बता सकय। अउ कमेंट म कुछु नहीं त कम से कम गणपति बप्पा मोरया जरूर लिख देहव। बहुत जल्द फेर मिलबो एक नवा वीडियो के संग, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।